न्यू कोनी ना, थोड़ा बहुत काम कर लिया, अकेली लागी रहूं मैं। के बड़बड़ावै है? रोऊं हूँ अपणे कर्मां नै। के कर्मां नै रोवै? देखिए के हालत हो रही घर की, कोई बाहर का आदमी आके देखै, के कहेगा? फेर उन्नै नू कोनी बेरा, अकेली लुगाई सै, के के करेगी? अरे अकेली तो सै, घर की सफाई तो जरूरी है। श्याणा, मेरी बात सुण ले, मेरे तै काम ना बणता, अपणे छोरे नै ब्याह ले इब। कोई बाळक ढंग का मिलेगा तो ब्याहवांगे, न्यूए ल्यावांगे इसे उठा के। फेर किसे आगे जिक्रा करया है, हैं? कई जगह कर राख्या मन्नै तो। मन्नै तो लागै कोनी, कोई भी ना आया है इब ताईं। अच्छा? हाँ। तन्नै ना लगदा तो के है? मैं तो 10 जगह जिक्रा कर दिया। मेरी बात सुण ले श्याणा, मेरे तै काम नहीं बणै कती भी, मेरे तै भाषण देण की जरूरत नहीं है। के तो छोरा का ब्याह कर ले, ना तो मेरे तै भी कोनी बणै। बाहर की कोनी आवै कोई काम करण नै, काम तो तन्नै ही करणा पड़ेगा, आड़ै करणा है। फेर मैं बाहर का भी करूँ, डांगर ढोर का, घर का भी करूँ, ऊपर तै मन्नै सुणाण लाग जा कने, हाथ बटवाणा चाहिए काम में। अच्छा, झाड़ू मैं काढूं आड़ै, हैं? शर्म कर ले थोड़ी बहुत। तो भैंसां नै पाणी तो प्या सको हो, हैं? इसे काम कोनी बणै। अरे घर नै पाणी प्याणा है, के दिक्कत सै? मोटर चलाई प्या दे, तो के बिजली पड़गी? मेरे भी गोड्यां में दर्द होवै है, तेरे ना होता। जब बे कह दे मुंह ठा के ना काम की। किमे बिजली ना पड़ रही तेरे पे। हाँ, बता दूंगी। के दिक्कत हो रही है? क्यों कलह मचा रखी है? देख ना बेटा, जो काम नहीं हो जब बे कह दे है मन्नै। कुलदीप, देखिए बेटा घर की हालत, कोई आदमी आ जा देखण नै। के बात है, क्यों कलह कर रखी है सवेरे पहले? माँ नै करणा था ना, करणा कोनी। अरे करणा तो कह भी कोनी सकता के तेरी माँ नै। तो कह दे, कै बार कहेगा, सवेरे पहले कलेश मचा रख्या कि मैं रोटी पाणी बणावां, जावां दुकान पे। भाई, मेरी बात सुण ले, तेरी माँ नू कह रिश्ता ले किते तै, कोई बाळक ढंग का मिला जब्बे तो करांगे, नू कूड़ा ल्याणा है आड़ै? तो किस तरह मिला बाबू, तो सवेरे तो बैठ जाता सब है, सांझ नै होक्का पड़ जा है। किसे के जाओगे, आओगे तो मिलोगे, फिर तो जब भी होया करे। आदमियां में तो बैठूं मैं। तो किसे तै जाण पहचाण तो है कोना बाहर नै कोई, छोड़ माँ बातां ना लावे, मन और लगा लियो तुम्हारी रोटी बना दे जाऊं। ले, बणाऊं हूँ। ठीक सै, काम कर ले। मैं तो करूँ ही हूँ, बणा दे दिखा रोटी। सवेरे सवेरे माथा खराब कर देगी, शर्म तो आंदी कोनी थोड़ी बहुत? ब्याह जागा तो ब्याह जागा, जिस दिन घड़ी है उस दिन होगा काम सारा। रै कड़ै गई, सुणै के? ना, सुणदा कोनी, बहरी हो रही सूं। के था? क्यों घर बीच की बतला लिए बैठे, सारी हाण काम के लाग रहे था। काम तो करणा ही पड़ै, और पड़ोसी थोड़े करके जांगे काम। और मैं न्यू कहूँ थी, गया था के रे रिश्ता आली? रिश्ता देख के आया सूं, एकदम थोड़ी हो जा सारा काम। देख के तो आए सो, फेर नू खाऊं पाड़ू क्यां तै हो रहे सो? खाऊं पाड़ू कड़ै हो रहा सूं मैं, आराम तै बतलाण जा रहा था मैं, 2-3 दिन में आऊंगा मैं। अच्छा। छोरी नै देखण। अच्छा, फिर? फिर के, अपनी तैयारी कर लिए, फिर के? तैयारी तो मैं आपे कर लूंगी, मन्नै सारा बेरा सै। बेटी की माँ तो जो रहेगी, दीपक कित सै, उसनै भी तो बताणी पड़ेगी। हाँ, बताणी पड़ेगी छोरी तै भी। दीपक है? ए दीपक है? बाबू। आ गया बाबू तो। भाई, बात इसी सै। हाँ बाबू। वो छोरा आले आवेंगे बेबे नै देखण। कदे? 2-3 दिन का थे वहाँ। इबे बेटा टेम ना धरया, 2-3 दिन का नाम लिया सै। तुम देख के आए होगे छोरे नै? हाँ, देख के आया हूँ। ठीक है ना? छोरा बढ़िया है। ऐब भी तो नहीं है कदे? ना, ना। बावळा थोड़ी हूँ कती मैं। ना, ना, थम तो स्याणे सो। कुण बतावै सै थमनै बावळे सो? अर फेर गेला छोरे नै ले जांदे, तो यो भी तो निगाह में काढ़ आंदा। थम तो फेर भी बाबू सो, यो फेर भी साळा था। बोल बतला के नै होया करै सै, जीजा साळ्यां की बात। मतलब निगाह में काढ़ के आया सूं, दोबारा जांगे तो ले जांगा इसनै गेल्या। तो ठीक सै फेर, हो जाएंगी बात। तै नू कह 3 दिन पाछै आवां, दोबारा जाणा कद सै? देख ले। भाई, निगाह में काढ़ के आया हूँ छोरे नै मैं, वो भी देख के जांगे फिर बेबे नै एक बार। मन्नै तो बाबू इसा ए विश्वास सै, कदे आप बरगा कोई देख आया हो पियक्कड़। सही कह सै छोरा, ये बात हुई, माँ बेटा नै मेरा विश्वास ही कोन्या, है ना? के विश्वास करां? विश्वास तो सै, वो कह्या करै, लाग रहे हो कंपनी में बताऊंगे सरकारी, किसकै मैं बड़ के लिकड़िया जा सै। तो माथा पे किसे को लिख रही। ठीक सै, माथा पे ना लिख रही ना, तो घर भी में होया भी करै सै। अक भाई तू बात ठीक कह सै, जै तड़के कोई छोरी नै दुख हो जाए, तो क्यां में बड़ांगे फेर? तो एक काम कर ल्यो, तो माँ बेटा कर ल्यो, मेरी टाल हो जाएगी, थम कर ल्यो। थम इसनै जीण ना आया करो, एक तो राह की कहंदी आणी भी, बेरा नहीं इस आदमी धोरै बैठण सै, आ घर नै तो सुणाइए कोनी, बाहर ले चाहे किमे कह द्यो। हाँ के बेटी? है? सारी हाण बाबू नै सुणाए जा है। हाँ बेटी, बाबू नै क्यों ना सुणाऊं? तो किमे बात भी हुई होगी? बात या हुई सै, न्यू कह सै 2-3 दिन में आऊंगे। तो दीपक नै या के गलत कह दी? अक बाबू नू पूछी सै के, करै के सै? अच्छा, इब यो करेगा इंक्वायरी। मन्नै या भूंडी लागै सै के, हैं? ना, ना स्याणा। न्यू धक्के मार दूंगा इसकै। थमनै तो बहुत अच्छी लागै सै, मैं कद कहूँ सूं? माँ, बाबू मेरे खातर कदे किमे गलत कोनी करै, समझ गई? और जो बाबू नै देख्या है ना, वो ठीक ए देख्या होगा। हाँ, ठीक ए देख्या होगा। अरे रोज रोळा करके बैठी रही है। तू रहण दे, समझ गया? जाणू किसा ज्ञान है तन्नै। इन्नै तो घणा ज्ञान सै बेटा, माँ बेटियां नै। भाई दीपक, ठीक। ये ना झूलण दे बाबू बेटी आपां नै, आपां तो किमे भी कोनी इनकै आगै। तो इसनै भेज दे इबे, यो देख आवैगा जावै। मैं रोळे कोनी करण की कहंदी, दांदा ना बरसाओ। दांदा तम बरसाण लाग रहे सो। शुभ घड़ी का टेम सै, लाग रहे न्यू। वो देख्या है ना। ठीक सै ओ बाबा। ढंग का देख के आऊंगा। मेरे पै कोनी मारा जावै माथा इसे। ना बेटा, क्यां नै मारै, माँ पै री फालतू माथा मारण नै। हाय माँ। हाँ बेटी। थम इब्बे इतनी लड़ाई करण लाग गए, आगे ब्याह करोगे, जद के करोगे थम? बेटी, तेरी जिंदगी का सवाल है। तो माँ, यो बाबू का काम है, अर बाबू अपणे तरीके तै ठीक ए करेगा। थम बीच में इतनी इंक्वायरी ना करो, गैल उसनै कर ले है, जिसनै किसे का ज्ञान ए कोनी। ना, ना, थमनै ज्ञान सै बाबू बेटियां नै बेटी। या मानै कोनी बेटा, आई बात जान में। मान गई, न्यू भी कह के आई सो, कै जणे आवेंगे? माँ, आगले बरात तो ल्यावै कोनी, पाँच सात आदमी आ जाएंगे। बेटी, वाही बात सै, नाम ले दे सैं आजकल दोयां का, अर आ जा सैं 10-11। तो तेरे घर में किमे सै के ना सै, चाहे 20 आ जाओ, चाहे के टोटा हो जा तेरे घर में। ए माँ, आंधी ए जबान ना लड़ाया कर, इस जीभ नै कोई पेट में भी गेर लिया कर, चा बणा दे। आ जाएंगे, 10 आ जाएंगे, तक के पटमणी पड़ेगी। स्याणा, मेरै कोई दिक्कत कोनी, एक कमरा सै, उसमें उननै बिठाओगे के हमनै बिठाओगे? तो ताजमहल किसका बनवा दूं? 1 घंटा रुकेंगे, वो के बसांगे और आके। इब तो न्यू कह था मेरै क्यां का होश है, आगी ओड़ै बात, यही तो कहणा चाहूँ थी मैं। माए, इब इस्से बात पे बहस करे जागी, अक किमे चा पाणी बणा के ल्याओगी? बणाऊं सूं बेटी। बेटा, ना दिमाग खराब करणा है मेरा। अरे के सै? ठीक है सै बेटा, ये बाबू बेटियां के चक्कर में मेरा छोरा भूखा जागा। बणाऊं सूं रोटी। कर ले काम। अरे अणका का ना मचाया कर बिना बात की। कॉलेज में थोड़ा बखत आ जा, थोड़ी बहुत देर दुकान पर बैठ जा यार, बाहर ना जाऊँ मैं, थोड़ा माल मूल देखे और दिल्ली कानी। भाई, शाम नै अंधेरा हो जा है, के करूँ आते आते? थोड़ा अंधेरा तो हो जा, थोड़ा टाइम तै लिकड़ आवे एक आध दिन। कोई ना, जल्दी आ जाया करूँगा, बता दिया करो तुम काम हो जाओ। बहुत बढ़िया, बैठ के बातें मारी जाओ, थोड़ा बहुत काम भी करवा दिया करो मेरे साथ। माँ, देखिए किस तरह कांपण लाग रहा हूँ, काम करण की हिम्मत तो कोनी। फिर थमनै जाडा लागै है, मन्नै कोनी लागता। है माँ, घर में रह, पूरे दिन बाहर लिकड़ के देख और कितना जाडा है। घर में रहूं तो सारा काम करूं हूँ, तेरा बाबू भी इसा ए हो गया, किमे नहीं करवाता, ये डंडे नुए पड़े हैं। तो बाबू पै करवा लिया कर, कौन नट है? बाबू करे तो कोनी किमे काम, मोटर देख्या ठीक करवाणी थी, इब तो नहीं करवाई है। आ गया। नाम लिया, फादर साहब हाजिर। नाम लिया, शैतान हाजिर। अच्छा, एक शैतान नहीं दिखवा भाई हमने। तुम एक से और है ना। बैठ जा बाबू, बैठ जा बाबू। समझा ना? बैठ के बात एक बात बता। बैठ जा, बैठ जा। तेरी माँ है ना, 24 घंटे टैं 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 करी जा है। सुन मेरी बात, छोरी का बाप कुलदीप नै दुकान पर देख गया है और 2 दिन पाछै आपां नै छोरी देखण चलना है। देखिए बाबू, कदे मन्नै देख गया हो। रहण दे तू घोड़ी पे बैठण दे, पहले बड्डे नै बैठण दे। जद्दे कहूँ हूँ, पहले बड्डा ही बैठा करे, कदे मेरी बेइज्जती करवा दे, ठंडर बड़ में थू थू हो जाए। इसकी करवा दे माँ, बड़े घणी तातर दे तो। अच्छा, बड्डा नै छोड़ के छोटा ही कर दे, नू भी होई है। मैं तो बिना ब्याह के सही हूँ। एक काम करिए, के? अपना सामान तो ले चलिए। अच्छा। बालक अपना समझ में आ गया ना, तो हाथों हाथ आपकी गोद आला काम करे। काम करे देगा बाबू, चुका कोनी। चलो, बढ़िया है। भाई, बालक समझ में आ गया हमारा, तो क्या दिक्कत है अपने? ठीक सै तो बाबू। इसी तावळ क्यों करा बाबू? अला खानदान बानदान किमे बूझणी भी हो, अगनी बात है। अरे बेटा, बढ़िया आदमी लग गया, शरीफ आदमी दिख्या मन्ने। मेरे ते बताओ कौन सा गाम है? सारा बेड़ा पाड़। हाँ। एक बात बता, बाबू नै बावली कुछ ला रहे हो के तम? बाबू, आजकल का टाइम अलग है, तम पहले के हिसाब से देखो। ठीक है ये बालक। इब ताई न्यू कहती, बन्नो ल्या दे, बन्नो ल्या दे, इतनी देर में बालक ठीक कहाँ से? अरे तो बन्नो तो माँ, बन्नो तो ल्याणी है, बाबू कितनी दिमाग लगा रहा है। एक बार माँ बोल रहा है, एक बार बाबू बोल रहा, तो मैं नाड़े में दर्द हो जाए, नू देख देख के ना। अब मुँह बैठे ना केड़ा है, और तमें तो करना है। अरे भाई, मैं नू ए कहना चाहूँ थी, मैं कहा छोरा के जे छोरी पसंद आ जाएगी ना, फिर कर देवांगे अपना, ठीक है? तो गेली ले चलां कुलदीप नै। ठीक सै बाबू, चुप भाई, मेरी बात सुन। दो जोड़ी कपड़े लियाओ ना फिर। सारी दुकान के तो तम पहरी जाओ, बेचण की टाल कर दिया करो। या दुकान इसी करी है, देख किनाल हो रहे हैं, पहले बड़े बन रहे हैं। अच्छा, तो नुए सांग सा बना के हांडे के छोरे, ठीक सै, नुए। माँ, मैं तो कॉलेज में जाऊँ, भाई तो दुकान पर है, किमे पैर करे इसके। बेचे कम है, जो पसंद आओ ना, उसे नाल जाया हो अगले। अरे तो बाबू, पहले अपना नहीं पहरांगे तो फिर दुनिया देखेगी कि यार खरीद। हाँ। किसी बात करा, हम तो ब्रांडिंग करा फ्री में। और मेरा तो बाबू है ना, देख, एक साल पहले कुर्ते पजामे सिमाए थे, वो अड़ जाई हांडे सै। तेरी उम्र। फिर ठीक है, थम किमे काम भी ना करो, छोरा सारा दिन तो काम करे है, कपड़े भी ना पहरे ढंग के। मेरा काम तो तन्ने आज तक दिख्या है कोनी। रहण दो, वो मोटर ठीक करवाने की कही थी, इब ताईं नहीं करवाई है। रो रो के ना काम करो हो। तो मिस्त्री आओगा जब भी ठीक करके जागा। तासां पे बैठे रहो, लेके कोनी आया जा मिस्त्री ते। हाँ, ये देख। इन्हें तो पेट दिखे। और? खुदा सवेरे घूम आवे, तासां की टाल कर दे तो ठीक नहीं हो जा, फिट हो जा, फिर कुआ ऊपर नपा हो जाएंगे। भाई, कै साल हो गए? हो जाएंगे भाई। मन्ने तो भुगत लिए, ठीक है, इब थम देखो। भाई, तम दोनों ब्याह जाओ। कोन्या हो थारी रामायण खत्म, जब जाना हो जब बता दियो, नहीं तम देखियो, छोरी पसंद है अपना तो, तम देखो भाई। कॉलेज में छोड़ दियो। आ जा। अरे, इसी के बात करे, चलना पड़ेगा भाई, जल्दी तो। फोन फान ले लिए रे। अब सुन मेरी बात। के? आदमी बढ़िया लग गया। जो बीच में था ना, वो भी बोला, बहुत बढ़िया परिवार सै, छोटा कुणबा सै, एक छोरा है, एक छोरी सै। अच्छा। हाँ। ठीक है। और के? जब बालक निगाह में आ गया, तो कर देवांगे। करना ही करना, बढ़िया है, तेरी खुबात भी मिट जाएगी। चोखा। समझ में तो आई। ले, काम करूँ मैं तो अपना। चाय बनाइए पहले थोड़ी सी। हाँ, बनाऊँ ही बे। आ जाओ, अरे तुमने 12 बजा दिए। कुलदीप, बेटा, बाजार में की मिठाई, फ्रूट फ्रूट ले लिए। उसकी चिंता क्यां तै कर रहे हो? मैंने विक्की तै काल ही मंगवा लिया था। अच्छा, ठीक है। और? ठीक है, बैठ भाई। बैठो। आगे बैठो। हमने देख लो, कै बजे कहण लग गया था, 12 बजा दिए। उस दिन की छुट्टी करवा दी दुकान की। चला जाऊँ 2-3 बजे तक करके काम ने। अरे भाई, दुकान तो सारी उम्र खोलनी सै, यो काम जरूरी है भाई। जरूरी तो है बाबू, हाँ। छोरी तो देख के आनी, और के है बता। और छोरी देखनी है भाई, सारा काम देखना है लगा। अर आड़ै ना, कदे आपस में लड़न लग जाओ, पहले उनकी इंक्वायरी कर लो, चुपचाप न बैठे रहियो, कदे आड़ै सींग फंसा दो। अरे तेरी माँ ना बोले, बस इसने समझा दे भाई। माँ तो कोनी बोले, तुम भी देखियो बाबू थोड़ा। यो घर आ गया बेटा। चलो। चल भाई। धर दे। पैर ही रखण जाडा है बेटा। आजकल के बालक फैशन में चल रहे हैं, बेरा कोनी। मैं भी तो ये पैर के आ रहा हूँ। बैठे बैठे काम कोनी चाले, तैयारी कर ली कि ना? सारी तैयारी कर राखी सै, भड़क ना ल्यो। अर प्रिया बेटा, काम तो बन रह्या सै, तू आराम तै बैठ जा ने, बस वो पूछण आले ही सै। अर वो दीपक कित सै? बेरा ना। दीपक है? कद बेरा ना पाटा कड़ जा रहा है। काम जुम्मा लगा रख्या सै, वो बेकार में ना हांडदा। भाई, सामान लिया है के? मैं जाऊंगा। हाँ रे। जाऊंगा, पर पूछण आले जो है। तो कितनी ठंड हो रही है, बेकड़ा दुकान खुली होंगी बाबू। चाला पाड़ दिया वजन तो भाई। बस आण का महेश है, और लागस है, साधन रुक्या सै, वहाँ आए गए। जल्दी लिया जाके। जाऊं। तावला आ जिए। आज की तारीख में ये छोरे ने चाहे कितनी समझा ल्यो, इसने तो करनी वा पाली है। तन्ने हाथ फेर रखे इस पे। सारी गलती मेरी है। काम कोनी करे यो, भाज भाज करे। इब तो चुप हो जा, साधन आ लिए, वहाँ आगे दिखे। और मैं जाऊँ सूं करूँ काम। ये देख। राम राम जी। राम राम। मनबीर जी, ठीक हो? हाँ, ठीक हाँ जी। राम राम। राम राम। आ जाओ जी। बैठो जी, बैठो जी। बैठो बाबू। दीपक की माँ। कुलदीप, बैठ जा बेटा, आ जाओ। राम राम जी। राम राम। राम राम जी, राम राम। ठीक सो ना? हाँ। चाय पानी का कर ले प्रोग्राम। हाँ, मैं करूँ, बैठो। तू बैठ जा, तू भी खड़ा रह गया। अड़ ना जाओ ना। बैठे हैं जी। कोई ना, सिराणा आ जाओ। बड्डे, हाँ। और सब ठीक ठाक? बढ़िया जी, दया आपकी। क्यों लेट हो गए? नो जी, धुंध घणी पड़े है, गाड़ी आराम से लेके आए। हाँ। या तो ठीक कहो जी, धुंध का टाइम हो रहा है। मौसम में रहेगा जी, ये तो 26 जनवरी ताईं तो ऐसा ही रहेगा। सही बात है जी। अब एक थोड़ी जल्दी करवाओ फिर के। अरे पक्की बात बन गई के चा? लिया ना? और सुनाओ जी। बस। काम धंधा बढ़िया चल रहा है? हाँ, ठीक है जी, बढ़िया। बालकां ने संभाल रखा है। सही बात है। मैं तो फ्री है और कर रखा है। सही बात है। क्या होया? ये लो, चा ले लो। मैं तो पीऊँ ना, तो बेरा अंतर बाबू, फिर भी नुको चा ले ले। पिया करूँ। अरे जाडा हो रहा है बेटा, ले ले। ले ले बेटा, ले ले। डाढ़ा टाइम हो रहा है। ना जी, पिया कोनी करां। अच्छा। हाँ, घर पे भी ना पिया। ए, मन्ने तो पी ली थी भीतर बेटी। लो जी, या सै म्हारी दामाद, जो भी सै खराब कर ली। मन्ने तो बालक बढ़िया लाग्या। वास तो तमने बढ़िया लगना चाहिए। वास तो तन्ने ही करना सै। और तुम देखो। ना, बालक ठीक सै। देख लो जी, पाछे नार विचार नहीं उठेंगे। जो भी सै, खराब बस। मेरे पै तो यो धन सै जी, सबकी मन्ने इस पै ला राख्या है, बीए करा राखी छोरी तै। बहुत बढ़िया बात है जी, आपने बेटी पढ़ाई है ना, बहुत बढ़िया करा है ये काम। सही बात है जी, बात तो। ठीक सै जी, हमारी तरफ से न्यू समझ लो, पक्का काम सै। ठीक है जी। हाँ। बस घर का काम ढंग से संभाल ले अपना। उसमें जी कोई कमी कोनी आवेगी। सारा काम कर लिया जी, उन तो घर का सारा। अच्छा। कुलदीप भाई, कोई बात बूझनी हो तो बूझ ले बेटा। मन्ने के बूझनी बाबू, कमाल करा है। था बेटा। आजकल तो चल रहा है जी। हाँ, आजकल तो बेटा सही बात है। बातचीत कर ले सैं। सही बात है जी। बता दे तू भी, हैं? ना के मैं बात करूँ, ठीक है, बस तुमने पसंद कर ली, सही है, और के? भाई बात है। मन्ने के बात करनी है बाबू, भाई ने ब्याह करना है, कर लेगा अपना आप। बालक भी शर्माओ सै। बढ़िया संस्कार दे रखे जी आपने। सही बात। धन सै जी म्हारा बाबू। सही बात है जी। कुलदीप, कर ले बात तू भी, हैं? कोई ना, तमने कर ली माँ, के मैं बात करूँ। अरे पागल है के? बाद में न्यू कहोगा, मैंने तो बात भी ना करी। कोई बात नहीं, अभी इन्होंने चाल पड़ा, कर लेंगे बालक बात आपस में। सही बात है। हाँ। ठीक है। कर ले बेटा। तो बताओ जी, पसंद हूँ नहीं? अपना घर के अंदर देख लिया। पसंद तो हो मन्ने, पर एक बात कहूँ थी, वो आपकी माँ घर के कामां की कह थी, तो मन्ने इतनी आदत ना है घर के काम करण की। शुरू तै पढ़ाई लिखाई में ध्यान था, माँ ने संभाला है सब किमे। हाँ, थोड़ा बहुत कर ल्यूँ हूँ, न्यू है, शिकायत का मौका कोनी आण दूंगी। रोटी बणाणी आवे है, बर्तन मांजने आवे है, हाँ। तो बस उल्टे झाझ उड़ाने हैं। इतना ही काम है, किसी बात करे यार तू भी। नॉर्मल घर का काम होता, उड़ै के न्यारा थोड़ी कोई। बस न्यू हम जवाब नहीं दे माँ बाप तै, भाई माँ बाप किमे कह तो सुन ले दो बात, किमे बात कोनी, इस चीज़ का है मेन तो। काम धंधा न्यू थोड़ा आदमी कम कर ले तो भी चल जाए, लेकिन जो पलट के जवाब दे दे ना, फिर बर्दाश्त कोनी हो। ना, ये सब तो माँ बाबू ने कदे सिखाया ही कोनी। संस्कार बढ़िया जब बेड़ा आए हाँ, ना दे हांडे है, कित्ते भी चले जांदे, संस्कार ही बहुत चाहिए ना। हाँ, या बात तो है ही। और किमे आपने पूछना हो तो पूछ लो, कदे पाछे न्यू कहो पूछी कोनी, मन्ने शर्म आंदी। ना, मैं क्यों आपका इंटरव्यू लेण आ रही हूँ। चलां? इबे चलेगी। आ जाओ। गाजो बाजो के साथ लेके जाना तन्ने। ए तेरी गाड़ी, तेल खत्म होना था कि इसका भी सारे रास्ते। यो रहा, यो रहा, देख लो आँख खोल के भी। यार तो उठे कोनी हो जिद के। और रिश्तेदार डाल गए, माथा मार दे मेरे इन्ने। बाबू, इतना छो में क्यां तै आ रहा है? कोई भी काम ढंग से नहीं करता यो। हाँ भाई, इतना टाइम किस में लगा दिया? एक दोस्त मिल गया था, वो काम चल गए फिर। हाँ रे, फिर नू तो देख्या हो आज के दिन है, आधे दोस्त जरूरी थे तने। तो मन्ने के बेरा था, इतने देर रुकां भी कोनी वे। थोड़ी बहुत शर्म कर ले, तने बेरा था रिश्तेदार आओगे। तो फोन कोनी के? फोन कोनी के? फोन कर दो रे। उनका आगे फोन मिलाऊं मैं? क्यों, उनका आगे शर्म आओ है? वो नू कह दे बुड्ढा फोन भी रखा है। बाबू। माँ बेटे जवान चाल तर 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 तर। कोनी चुप होत रहा। बाबू, ठीक है। बस आ लिए ना, चले गए ना, इब लड़ाई करने का कोई फायदा कोनी। ना, के नमकीन भुजिया होंदी जिदे पसंद करके। लेकिन वो समझाइए ना, आई बात है मैं। देखिए, सारी हाण न्यू ए खाऊं। बिठाया कि 24 घंटे ने काम की कर लिया करी ना। बाबू, बस कर, इतना ना धमकाया कर। बेइज्जती वाली बात बताइए, खाली चा पकड़ाई दी उनपे। फिर कोई बात रोया था मैं, लेकिन मैं सामान नहीं, ये दुकान में जाकर। बाबू, गलती तेरी भी है, जब तने बेरा है उसका, तो खुद भी जाके ले सके है। ठीक है बेटा, गलती मेरी है, थारी किमे कोन्या। अच्छा, ठीक सै, तू बैठ जा आराम तै। चाय बना के लाऊं, तू खा लिए वे नमकीन बिस्कुट। खाएगी मन तो चोखी। इब भी छो में रहेगा, मतलब है। कोई काम ढंग से नहीं करना इसने। ल्या दे ना माँ टिप्पण, जाऊं फिर मैं दुकान पे। कुलदीप। हाँ बाबू। कितना टेंशन में है बेटा? टेंशन में के बाबू, किराया इतना था दुकान का, 30,000 रुपये किराया है, इतना तो काम भी नहीं होता। ये ऑनलाइन के चल पड़े काम, काम धंधा ही कोनी रहा बाजार में। ब्याह शादी में थोड़ा बहुत हुआ है, ये दिमाग खराब हो रहा है, कित्ते तै किराया दें, कित्ते तै काम चलावां, घर में भी खर्चा 20-30 हजार रुपया का। गुजारा के ढाल चल रहा है बेटा फिर? वाह, ये विक्की का खर्चा रह रहा सारा पढ़ाई का। वाह, तो उसने तो मतलब ही कोन्या, उसका तो अपना लाण लाण का है, बस हल्ले खर्चा हो तो। तो पढ़ लिख लेगा, लाग जाएगा किमे काम। लाग तो जागा माँ, दुकान भी तो हिसाब तै बंद करनी पड़ेगी। ये 25-30 हजार रुपये किराया, इतनी काम तो कोनी ना, सेल तो कोनी होंदी। बता, इब के करां, बता। ना बंद कराएं तो घर तै भरने पड़ेंगे रुपये, फायदा के? बंद करांगे तो काम कोनी किमे। और उस टाइम जितने पैसे थे घर में, वो सारे ला दिए थे दुकान पे। घर में भी कोई आल कोनी रही भाई। 6-7 लाख रुपये लाग रहे। कमाई में होगा के है, हैं? के करां बेटा? के करां की? थमने भी इतनी जल्दी काम छोड़ दिया। किल्ले ले लें बाबू अपना और दो चार पाँच, माल बाटन अपना। दुकान ने बंद कर दिया, के करां, नुकसान तो बढ़िया है। ठीक सै बेटा, फिर मैं खेत में थोड़ा बहुत करवा लिया करूँगा, और के करूँ फिर? कोई ना, कर लें हम, कर लें, के बात होगी, के न्यारा करेगा। अरे हाथ पैर चालते रहोगे तेरे बाबू के, ठीक सै। ठीक है तेरी माँ बेटा, थोड़ा बहुत अड़ता साला में बैठने तै अच्छा तो खेत में चला जाया करूँगा मैं। पहले ही ध्यान देना था, एकदम में कती निश्चिंत होकर बैठ गए। बेच दूंगे उसने किमे सामान समून, थोड़ा बहुत बच रहा है। देख ले बेटा, तने किमे फायदा लगदा हो तो ठीक सै, ना तो भाई। फायदा कड़ा बाबू, बता ना, 25-30 हजार भी तो किराया है। बेच बाच दे फिर, और के और क्यों गांव में डंडो हर महीने, के फायदा है? सब किमे ऑनलाइन मंगाओ आजकल, कोई कोनी लेंदा। एक बात तो स्याणी, सोची किमे फिर बनगी किमे। वो तो जो सोचा थे दुकान करवा दी छोरे की, बढ़िया चाल जाएगी। कर्म का सौदा है बेटा सारा। लेकिन लिख रहा है वो हो बाबू, टिप्पण ले देना, मैं जाऊँ, मैं क्यों लेट करे। टिप्पण दे दे इसने, ठीक सै। एक दो किल्ले की बात करके आओगे फिर मैं जमीन। एक दो तो क्या होगा बाबू, कम से कम 8-10 किल्ले की बात कर ले, लेकिन पाँच चार अपना है, एक कर करा के ना गुजारा हो जाएगा। फिर नंबरदार तै बूझूं भाई मैं, उनकी चोखी जमीन पड़ी है। हाँ तो ठीक सै, बूझ। ठीक सै ना? ठीक सै। आज बात करूँगा बस। ये और टेंशन होगी, बता। आप बोल दो, ठीक है, कर लो किसे तै बात। छोरा ने कितनी चिंता हो रही है। करूँ आज बात मैं जरूर, नंबरदार के जाऊँ मैं। अरे पर बात कर आऊँ भाई, बात 10 एक किल्ले हमने दे दे बांडे ने भाई, गुजारा चल जाएगा। ठीक सै। ठीक। के दुकान लगा दिया सवेरे पहले? नहा के आई थी तो तैयार भी ना हूँ। फिर 1 घंटा लग गए, मैं भी नहा आऊंगा, 10 मिनट लग गया तैयार होने में। अच्छा, थारे सिंगरण में और मेरे सिंगरण में बहुत फर्क सै। वो तो देखने लग रहा हूँ। के बात है? ओढ़ी पहरी सुथरी कोन लगती? अरे सुथरी तो लागे, रोटी राटी तो बना दे। हाँ, जाऊंगा फिर पैक कर दे, हाँ, टिफिन। रोटी बना तो दी, माँ पे पैक करवा लो ना टिफिन। ये माँ तो कहूँ, ये माँ बेरा के गई, बहू आगी, फिर भी मेरे पति बैठे, ये तो पेंडा छोड़ दे। कोई ना, बस यो समेट लियो हूँ, इब्बे पैक कर दूंगी। आधा घंटा तो इसमें से ही समेटने में। छोड़ दूँ? छोड़ दे, पाछा कर ले दिन में। छोड़ दिया, चल। रहने दे, कर ले। मतलब माँ ने पैक कर दिया टिफिन? कह दूंगा ना कर दिया, तो इतनी करे ना करती। ठीक है, तो कह दो। और बाकी कम टाइम लाया कर, ठीक कोन लागे ना सवेरे पहले। एक एक घंटा बड़ी रही भीतर। उतरेगी, ले बहू ने बोल लूं किमे काम करवा देगी। प्रिया, प्रिया। हाँ माँ। ए बेटी, नू कहूँ थी, थोड़ा बहुत काम करवा दे। और मेरी बात सुन, तने गैस पर रोटी बनाई, वो किमे काची थी। अच्छा। हाँ, नू करया कर, चूल्हा पर बना लिया कर बेटी। माँ, वो चूल्हा पर तो रोटी बनानी ना आती, पर हाँ, जब सिखाओगे ना, तो सीख जाऊंगी। तू चिंता ना करे, मैं तने आप सिखा दूंगी। अच्छा, वो थारा बेटा गया? हाँ, गया, टिफिन दे दिया था मैंने उसने। हाँ, हैं? ठीक। आ जा, ये बर्तन जचवा दे एक बारी। माँ, मैं कर लूंगी, यो तो रहने दो थम। चल ठीक है, कर ले। चाय बनाऊं थारे खातर? ना ए, पी थी मन्ने तो। माँ तै बात कर लूं, सवेरे तै बात ना हुई है। हेलो। हेलो। माँ, राम राम। राम राम बेटी, राम राम। ठीक सै? हाँ, ठीक सूं बेटा। तू के करे सै रे? किमे ना, बस काम सलटाया घर का थोड़ा बहुत। अच्छा। खुद तो तू फोन ने ना करती, याद ना आती के मेरी? बेटी, याद तो मन्ने घणी आवे सै, फिर जाणे सै ना, तेरा बाप किसा क भला सै, फोन ने तो कोनी मिलावे। के बात, बाबू भी छो में रह जा है के? बेटी, उसकी कोनी अकल ठिकाणा आवे। अच्छा, और भाई के करे? भाई भी किमे ना करता बेटी, बाहर सै। तू बता। माँ, तू ठीक सै? उसने सारा दिन बाहर ना रख्या कर, उसे खातर तो बाबू छो में आवे तेरे पे। कोई बात कोनी बेटी। हाँ माँ। नू इस तरह किस तरह बोले सै तै? किमे ना माँ, एक बात तो थी जो तेरे तै बतानी थी मन्ने। तो बता ना बेटी। माँ, ये ना चूल्हा पर रोटी बनावे हैं और चूल्हे की ये खावे हैं। हैं? मैंने गैस पर बना दी थी, और फिर वे भी काची पाकी सी उतरी। तन्ने बेरा, मन्ने के रोटी बनानी आवे ढंग तै? बेटी, बात सुन मेरी ध्यान तै। माँ, तू इतनी चिंता ना करे। मैंने कह दी थी मेरी सासू ती कि मन्ने ना बनानी आती चूल्हा पर रोटी, तो नू बोली, "कोई बात ना बेटी, मैं सिखा दूंगी।" सीख जाऊंगी माँ धीरे धीरे। क्या खातर सीख जाएगी? बावली बेटी रहगी तू तो मेरी। क्यों माँ? क्यों माँ के? कह दे उनको, गैस पर पुआनी हो तो पुआ ले ना, मेरे पर ना बना चूल्हे पर रोटी। तन्ने बेरा से बेटी, काली हो जाएगी चूल्हे पर रोटी बना बना के, धुम्मे तै। माँ, नू थोड़ी कहा जाया करे, किसी बात करे तू? बेटी, कह्या करे से, और जुकर तू नचाओगी ना, उकरे नाचेगी। अर इब उसने ढाल गेर लेगी ना, तो वा दादी पै जाएगी, और तन्ने काम तले दे लेगी वा इब्बे। ना माँ, काम तो खुद भी करे है। बेटी, तन्ने कोनी बेरा, तन्ने सारा लखण दे के ना, अर वा खाट पे बैठ जाएगी। जो मैं कहूँ ना, उन बातां पे ध्यान दे ले। और ना आवे ना, कह दे उनको, मेरे पेट में दर्द हो रहा से, मेरे तो ना बने। जो मैंने कही से ना, वो बात ध्यान में राखिए बेटी। हाँ, हाँ, ठीक है। हाँ। ठीक है, तू ध्यान राखिए। ए, मैं तो ध्यान रखूंगी। और उस छोरे ने ना भेज्या कर घणा घर तै बाहर, घर ने राख्या कर। ठीक से बेटी, उसने भी घर ने रखूंगी। ठीक से माँ। ठीक से बेटा। ठीक है माँ, जो काम मन्ने ना आंदे, वे भी जबरदस्ती करवाओगे ये तो। बता, चूल्हा पर रोटी मन्ने तो कदे बनाता देखे भी ना अपनी माँ ने, बना किस तरह लूंगी? देख, के भुंडा कर राख्या है टोपिया। बेरा नी इसकी माँ ने किमे सिखाया है के ना। किमे भी काम ढंग तै कोनी करे। कितना क रगड़ू इसने। मन्ने तो कदे कोन राखे इसे बर्तन। या बेरा किस तरह भावे इसने रोटी इसे बर्तनां में। क्या का लखण कोन दे राख्या। बेरा नी पट्टा जब्बे उतर गया है, ढीला हो रहा है। कुलदीप ते कह दूंगा इसने भाई, टाइट कर दे कोई माथा। के बड़बड़ करे जा लाग्या रहा बाबू तू, तेरा भी। अरे सानी काटूं, उससे पहले उतरा पाव से यो। कै बार कह ली माई ने, थोड़ा काट पीट के टाइट कर ले। मैं नाटू था मोटर लवाण में, हाथ का रहने दे इसने। घुमावां ना, पेट भीतर चला जावां, ना बिजली का बिल आवां। तन्ने तो ठीक है। ना मजाक सूझे भाई। अरे बाबू, फिट रहो, हाँ, मजाक कोनी, शरीर जमा। पहले देखे थे अपने दादर जमा नू गच खाया करदे, नू फिट रहा करदे, क्यों काम करया करदे। इब घी तो पूरा पैर ज्यादा टल्ला मार कोन बाबू। मेरे टाइम में तो वो ही था भाई, इब के करूं मैं, मेरा टाइम काटो। जब यो दादर ने काट दी, ना काट दी, तन्ने काट दी बाबू। ठीक से। ठीक है। कितना मटकना हो गया। यो भी हाथ लाई राजी कोनी, यो भी अपना लाओ। हाँ। यो जिम में है ना, नू करे, कौन नू करे, हाँ। एक दिन मन देखा, मैं बताण ला रहा, वो जिम नू खोल्या, जो घरा काम ना करे, उड़े जाके देख थोड़ा लो मैं। जो घरा काम कर ले, जिम की जरूरत कोन, जमींदार आदमी जिम का क्या काम? देख माँ। और पड़ोसी तो जला जला रहे भाई, और बाबू भी जलन लाग रहे हैं, देख ले। इसमें जलन वाली कौन सी बात? साची बात कह दी, आंख मांगली मार दे बाबू, बस। अरे, उड़े पीसे दे के आओ है जिम वाला ने। तो इसने को तो देने हैं। हाथ लगा के एक बार। कुलदीप, तेरे लिए बातें है, इन्हें पाड़ की सड़ा वो लुआ दूं मैं। हाँ। आराम बस। सीधी बात है। ठंडा हो जाएगा। और के? पीसे तो बचेंगे कम से कम जिम वाला के। जिम वाले बचेंगे। क्या करो, जिम देखियो पेट। बिजली का बिल बचेगा, जिम बचेगा, सारा काम। सारा के है ना, मेरा पेट रड़कने लाग रहा, चाले पाड़ दिए भाई। बाबू। हाँ, बताइए। था दुकान का कर दिया बंद काम। दे दी के बेटा? हाँ, ठवाया सामान नुक्का का नू। अच्छा। और दे दी चाबी, अगले की खाली कर दी। ये बचा तो था कोनी बाबू, नू तो क्यों है रहा करता भाई? ठीक से बेटा, सुन मेरी बात। तो बहुत बचा पहला, फिर इब तो तन्ने बेरा। इब ऑनलाइन का चल गया माँ, इब कोनी खरीद के लोग राजी। ओ भाई, इन ऑनलाइन ने सब किमे डोब दिया। सुन मेरी बात बेटा, मैं नंबरदार के गया था और करया मैं बात जमीन की। नू बोला, भाई कितने बोलियो थारी मर्जी से, लेकिन के है वो थोड़े दूर पड़ेंगे बेटा। कोई दिक्कत कोनी बाबू, दो ढंग और घंटे के ले उड़े जाना, के दिक्कत से? मैं तो भाई उड़े कोटड़ा का। बोले त्यार मित्र, जमींदार में उतर जाए, जमींदार। मैं तो नौकरी देख लूंगा, मैं है, अपना कोनी हो। अरे इसकी पढ़ाई ना मिले है, कर ले, के बात? मैं कोई प्राइवेट देख लूंगा, इतना 10, 15, 20 हजार की कोई दिक्कत कर ले बात। अरे इतना पढ़ा है बेटा यो, ठीक से। तो पढ़े तम भी, हाँ, फिर ये बाहर ना धक्के खाओ, अपना खुद का काम करना, करना तो रवांगे। वारी सवेरी करवा दिया कर बेटा, कोई बात नहीं। गलत बात हो, आप नहीं करो, गलत बात हो। इसने तो बस दिए भाई 1000, दिए 2000, जिम मारे हूँ, उड़ जाया हूँ, इन्हें मिल जाए ना। अरे यार, ये तो गलती होगी। हाँ, मैं काट कर दे जाओ बस, काम की कहते इनको। चल, मैं खेत में जाऊँ हूँ, रोटी ठा लाऊँ फिर, ठीक से। फिर तो राजी से साइकिल ले जी बाबू। हाँ, साइकिल ले जाऊंगा। मैं ले जाऊंगा रोटी, टेंशन ना ले। लिया होगा? ले दूं, भाई, कौन ले? यो लिया रोटी, फिर काट लिए दूध। ना, मेरा बेटा झूठ कोन बोले। झूठ तो कोन बोले, आओ रात 10 बजे ले रोटी। अरे, थोड़ी बहुत तो मेरा आई बाबू की। सही है। लेके आओगा के ना, इसका कोई हाँ, भरोसा है नहीं। राह में लाग जा बातां में। ठीक सै, कोई बात नहीं, ले आओगा, ले आओगा तो ना मैं जा ल्याऊंगा। के बात, के देखो इसमें? ये देखूं, सामान देखूं खेती का अपना। खेती का सामान? थारे के काम? क्यों? खेती करांगे पापा, काम क्यों था? अच्छा, फिर दुकान कौन संभालेगा, मेरा बाबू? दुकान बंद कर दी आज। दुकान बंद कर दी? क्यां तै? कोन्या काम धंधा दुकानां पर, ऑनलाइन ले सब किमे यार, उड़ै किराया इतना खामखा, के फायदा लेने में? थम पागल हो रहे हो के? दुकान बंद करे, क्यूकर काम चलेगा? खेती करांगे, सारा देश करण ला रहा, मर गया है भूखा। अगर दुकानां के सारे चला काम। बाहर नै आओ पहले तो थम। एक बात बता दूं, घर में कितना खर्चा उस बात का थमने भी बेरा है। और इतना खर्चा जमींदारे तै ना पाटे। दुकान का सारा तो बढ़िया काम चाल रहा था, बढ़िया इनकम हो रही थी। अरे तो चाल रहा था, जब चाल रहा था, इब 30,000 रुपये तो किराया है, 5,000 बिजली का बिल, फिर आण जाण का तेल का खर्चा, तो मेरा कितना खर्चा हो जाए है। तो कोई बात ना, बिजनेस में है ना लॉस और ये होता ही रहे, रहने दो थम, दुकान बंद ना करो। तो और सारे रुपये लाना है, ले दे 10-20 लाख रुपये और लगा देंगे। महीने दो महीने बाट देख लो, फिर ढंग की चाल जाएगी। बरसेंगे महीने दो महीना में, जब मैंने को रुपया कोनी करना है, उड़ै भरने हैं, ले जा ले जा करता है, फिर के फायदा है? तो बढ़िया खेती कर लें अपनी, माल बाटन लेके। बाबू किते तै ठा के ना ल्या दे रपिये? वो ठा के ले आवे जो पहले लगा रखे। ठीक है। चाले पाड़ दिए, थमने तो सोच ली बस, मन्ने तो जमींदारा करना है। ठीक है, कोई और कंपनी में नौकरी देख लो, प्राइवेट कंपनी घणी है। क्या रुपये देंगे? तो भी 10,000, 15,000, 20,000। अरे तो घर की घर में क्या दिक्कत, सारे खेती कर लेंगे तो किमे 5-4 किल्ले अपने, 10 किल्ले और ले लें, माल बाटन। किमे कोनी बचता खेती बाड़ी में, समझ गए? खुद करना जब तो बचा है, इब तेरा नू डर चढ़ रहा है, हमने भी करना पड़ेगा खेतां में, तेरा जो हमारी जी दुख पाओ है इबे। हाँ, रहने दो बस। हाँ। बहुत जोर के अंतर्यामी हो गए, इतनी आगे की सोचण लाग गए। तो फिर क्या दिक्कत होगी बता, फिर ना होगी तो? दिक्कत ए है, क्यों कोनी दिक्कत? यो देश करण ला जमींदारा, हम पहले भी करया थे, मर गए के? और अपने गांव जांगी तो के कहूंगी? अक थारा जीजा जमींदारा करे है, खेतां में कमावे है। क्यों? चोरी तो कोनी करता, डाके तो कोनी मारता, कमा खाना है। थमने सोच ली बस कि मेरी बात तो सुननी ए कोनी, माननी ए कोनी मेरी बात तो। मतलब किते बाहर धक्के खा लो 10-20 हजार रुपया में किसे का, वो बढ़िया। 8 बजे जाओ, रात में 8-9 बजे आओ। कोई ना, थम देख लो किते बाहर कंपनी में, जमींदारा वो छोटना कर लेगा। बाबू तै कह दी मैंने, ठीक, और बाबू ने किल्ले भी ले लिए। थमने मेरे तै बूझी एक बार भी? बूझना क्यों था? बताऊंगा मैं तन्ने, बूझूंगा तेरे तै? तो मालकिन है घर की। सही कहो हो। बूझी। मैं के मालकिन हूँ घर की? मैं तो हूँ बस काम करे जाऊँ, दोनों टाइम की रोटी खा लूँ हूँ, और मेरी कोई अहमियत सै ए कोनी। अरे तो तेरे तै बता दी। रहने दो बस। रहने दो, इसने और न्यारा बताओ ही। ए, कित जाओ नू बाजी, के हो गया? रसोई में जाऊँ हूँ, चाय पीऊंगी, सिर में दर्द हो रहा है। कोई बात कोनी, चाय तो मैं बना दूंगी, आटा लगा रख्या है, चूल्हा पर रोटी बना ले, चल। मेरे पै कोनी बने चूल्हा पर रोटी, आँच ए कोनी बालनी आवे, रोटी कित तै बनाऊंगी? ए तो मैं रही, मैं बैठूंगी गैल। फेर माँ जब तन्ने आवे है तो तू खुद ए बना ले। एक घंटा मेरी गैल माथा मारेगी, मेरे ती सिखावेगी। बेटी, तू सीखेगी, तेरा फायदा होगा इसमें। मन्ने कोनी सीखना, और ना मेरे पै चूल्हा पे बने, बेरा है मन्ने इस बात का। तेरे हो के रहा है, नू क्यों बोले आज? किमे कोनी हो रहा मेरे, सबने मैं क्यों बुरी लागू हूँ? बोलती भी अच्छी ना लागती के इब। किसने के कह दिया? मन्ने तो किमे कही कोनी। कुलदीप ने कही है किमे? कही तो किसे ने किमे कोनी, पर थारी ये जो झूठ है ना, ये धीरे धीरे मेरे आगे आण लाग रही है सारी। के झूठ बोली हमने, नू बता। थमने साच ही के बोली आज तक, वा बता दो। रिश्ता करा जब तै लेके इब तक झूठ ए बोलते आ रहे हो बस। के कह रहे थे? अक बहुत बड्डा कपड़ा का शोरूम है। हाँ तो। फिर कित गया वो शोरूम? क्यों बंद करना पड़ रहा है, नू बता दो ना। घाटा लाग गया था बेटी, तो दुकान बेच दी उसने। अच्छा। हाँ। दुकान थी ए कोनी थारी, बेचो तो जद ही है ना। किराए अरे पे जमींदारा में लगा दिए उसने, और गैल मन्ने कर दिए। ए तो किराए पे थी, नुकसान हो था, जाता दे दिया सामान के। फिर क्या हो गया? 2-4 महीने घर तै भी किराया भरया जा सके है, अब कोई कोन देंदा? घर तै कित तै भरांगे, हैं? छोटनिया पढ़न लाग रहा है, इसकी ये कमाई आया करती घर में, बस। वही ठप होकर बैठ गई। उसने पढ़ा के बना दियो लेक्चरर, म्हारा कानी ना देखियो किमे भी, उसने लगा दियो खेतां में अर गैल मन्ने कर दियो। तो क्या हो गया, थोड़े दिन काम करना पड़ गया तो। अच्छा। हाँ। फिर उल्टा खड़ा हो जाएगा के वही बिजनेस, न्यू बता दो। कोई बात कोनी, फिर कमा के तो खाओगे, हैं? मेरी गैल है ना बहसबाजी करने की जरूरत नहीं है, मन्ने चा बना के पीण दे और ना मेरे पर रोटी बने। तो फिर नू के तो बोले तुमने झूठ बोली, अच्छी बात करे तू भी। पागल हो रही है। सुना दीपक की माँ, क्या कर रही है? मैं कोनी कर रही, आग बाळूं थी। बैठ। दो घड़ी लेटण ना दियो। तू लंगार ने क्यों ना बांध्या हुआ है? पड़्या रह सारा दिन। सुने, के? एक काम तो घणा बढ़िया हो गया। किम बताओ अजी दे। अपना किला कोन था वो? हाँ। सेक्टर में आ गया वो। अच्छा। 1-1.5 करोड़ रुपया बिकेगा। या तो बहुत अच्छी बात है। अर मन्ने लागे सै बटेऊ का अच्छा ए पग फेर होया सै। और के? और मेरे बाबू ने भी पहली बार बढ़िया बात करी है, ना दारू में सड़दा आया करदा। हाँ, ठीक। कर ले बात छोरे की। ठीक है सै छोरा के, जो ठीक है सै। कै रुपये मिले बाबू? 1.5 करोड़ का बिकेगा। बढ़िया, फिर तो नौकरी नाकरी छोड़ दे। आया, आया सै। आ गया, सोच बिक गया। अच्छा, या बात है के भाई? देख, कदे पहली राजी हो जावां। राजी कोनी, एक तो मेरा मन में लाडू फूटण लागे। ना, कागज बन लिए उनके। हैं? कागज बन लिए। अच्छा। हाँ। ठीक सै। आज पटवारी ने कही थी मेरे ते, थारा किला था वो सेक्टर में चला गया। अपना अपना आया सै? ना। तो? मांगे का भी आ रहा है, रामफल का भी आ रहा है। अच्छा, अच्छा। हाँ। फिर तो कईयां के आए सै। सही है। कईयां के। तू न्यू कर, भैंसां ने पाणी प्या के और खूंटे बदल्या उनके, जा। तो बेच दे ना भाई भैंसां ने। हैं? बदले ना ही वे। क्यां ने बदले सै? यो लेट काम कर लिया कर ढंग तै। तो आज तो घर ने रहा था बाबू। कोई ना, जी ना आओ, यो काम तो मैं ही कर आऊंगी, मेरे हाथ पैर चलण लगे। करया तो करया। हाँ, ये तो बनानी है ना, करना। मरम लागी ना है। एक काम करे। यार, नौकरी तो दे छोड़। तेरा कोई बढ़िया बिजनेस करवा दूंगा अभी। सही है बाबू। ठीक सै। आज पहली बार प्राउड होया मन्ने कि तू मेरा बाबू है। अपना बढ़िया काम देख लिए, खुद का काम करांगा बड़ा। हैं? बढ़िया है, एक नंबर का। हाँ। के कराएं करूँ? पागलपना जे छोड़ ईब। सब किमे छोड़ दें, इब तो आप पीसे आले हो गए ना। ठीक। हाँ, तो सेठ बन के हांडां हैं, सेठ। या दाढ़ी काली करवा रही है। करवा ले काम। मैं भी जा कहूँ पड़ोसियां के। हाँ, पीसे हाथ ला रही हांडी जा, सारा जिक्रा ना कर दिए बाबू। ना, पागल सूं के, मैं जिक्रा कर दूँ? हाँ। करवा तेरे पागल काम। इसने भी ले लिया करो कदे तो, सारी हाण मेरी गोदी तोड़े जाओ। काम सै तेरा, इसमें जोर पड़ गया तेरा। सुनो, मैं नू कहूँ थी, आज खेत की तो कर दो टाल, अब मन्ने बाजार जाना है, मेकअप का सारा ही सामान खत्म हो गया। अच्छा, और किमे? बस। एक बात बता तू, खेत जरूरी है कि मेकअप जरूरी है, पहले नू बता। मेरा तो मेकअप ही जरूरी है, खेत जरूरी कोनी। मेकअप भी उड़े तै आवेगा ना, जो किमे कमावांगे। ठीक है तो। जांदा कोनी। कोई ना, तो थाम मेरे ते पीसे दे दो, मैं चली जाऊंगी, छोड़ो बातां। पीसे दे दो मेरे ते, मैं चली जाऊंगी। तू चली जाएगी? हाँ। क्या खातर? सामान लेण खातर। 1000 रुपया सामान लेणा खातर तू जाओगी बड़ा सिंगर के ना? आप ले आए, मैं एक दो दिन में चक्कर लगा शहर का जब। अच्छा रे, एक दो दिन वे किस तरह लिकड़ेंगे फिर? अरे तो क्या हो जाएगा, एक दो दिन मेकअप ना करेगी तो? तो बाहर जाना है के? ना, चाहे कितना जाना हो, मन्ने तो आदत पड़ रही है, मेरे पर ना रहा जाता, मन्ने सामान लेना जरूरी है। चाले पाट दिए भाई, ये वो कोनी होता, एक दो दिन रुकना पड़ेगा ये बार। जब मैं जाऊंगा तो मैं ले आऊंगा, ठीक सै? नुए कह दो ना कि रुपये कोनी गोज में, सीधी सीधी बात क्यों ना बताते? ए यार, ये बात ना करया कर, रुपया के मतलब है, चाहे हो चाहे ना भी हो। बात तो या है, नहीं तो क्यों ना लेके जा रहे फिर? मन्ने टाइम में कोनी जब जाना। जब तो कह थे ना, जमींदारा तै भी उसा ए घर चालेगा जिसा इब चाल रहा है, चाल लिया होगा। इतना जोर क्यों लगा रही है? अच्छा, इब चिल्लाऊं भी ना, मन्ने इतना टोटा कदे अपने पीर में भी ना देख्या, समझ गए? मन्ने बेरा है, तन्ने कोन देख्या टोटा, तू तो राजे की बेटी है, लेकिन हमने टोटा देख रखा है ना, उस हिसाब से चलना पड़ेगा। थाम रह सको हो तो उस हिसाब से, मेरे तै कोनी रहा जाता। और दूसरी बात या, ना ही इस कुणबे में रहा जा मेरे पे, न्यारा होना है मन्ने। सै कौन है? माँ, बाबू और एक भाई, उन गेल भी रहना मतलब चार आदमी में दिक्कत होगी। हाँ तो उनने तो न्यारा होना है, काम तो एक एक आदमी तै बढ़िया करे। इसी बावली बात करे यार, कौन कमानिया है? मैं और ही है बावली बात। हार ली मैं जमा, इसने भी मैं ही संभालूं, घर का काम भी मैं एकली करूं, क्यों? अरे माँ खिलाण ला रही आदि, बाबू खिलाण ला रहा। रहण दे, वो तो मन्ने बेरा, घर में मैं रहूं हूँ, समझ गए? और मेरे पे इनके टिक्कड़ कोन बने, बस न्यारे हो जियो, आज कर लियो बाबू ती बात। कौन बनाओगा भाई? माँ बनावना होगी? माँ अपने आप बना लेगी, माँ के टूट कोन रहे। अरे बता, एक और भी आवेगी, वा कर लेगी। नू तो जुल्म ना करे यार, कम से कम देख तो ले। हो रहे हैं जुल्म। देख लेंगे। घर क्यां के ऊपर जुल्म हो रहे, वे दिख गए, और मेरे पे होण लाग रहे, वे कोन दिखते थमने? तेरे पे के हो गया? तेरे तो कौन के कहे बता? काम में तो सै और दादू को सिद्ध है कि इस काम में ही माणस टूट रहे हैं, समझ गए? और मन्ने कोनी इतना काम करण की आदत, थमने होगी। ले, इसने ले जाइए। के बात? थोड़ी बार गोदी लेते ही टूट गई के? तो फिर तो कौन जा? हाँ, तू ही कह दे बेटा कि मैं सही है, जब भी सुधरेगी। तू बोलण लग जाएगी ना, दुबड़ कहीं ना। या धरती का है, मेरे तै कोन कहती। तेरे ते कह। देखा है या तो इसकी माँ कितना काम करे सारे दिन। कोई नहीं, रोटी घाल दे, खेत में जाऊँ। घालूं, और सांझ ने जल्दी आ जियो, बाजार तो मैं जाऊंगी आज। भाई, ले दे बाजार, बाजार, बाजार ना हो गया महाभारत। घालूं हूँ, तावले बहुत लाग जा। छोड़, छोड़, छोड़। किसका फोन है? सोगी भीतर। फोन टिकण दे, जब ना काम होगा। मेरी माँ का फोन है, कहो तो 2 मिनट बतला लूं। बतला ले, नाट जाऊंगा तो मैं। ना, पहले रोटी बना दूं हूँ। ना, बतला। हाँ, हाँ, बता, ये मानने की थोड़ी। के बात है? अपनी माँ तै 2 मिनट फोन पर बतला लूंगी, उससे चीज की सुहान कोन्या के? काम है, पूरे दिन काम किए बता। ना, नौकर ला राखे हैं घर में। हेलो। हेलो। माँ राम राम। राम राम बेटी। ठीक सै माँ? हाँ, ठीक सूं बेटी मैं तो जमा। के बात है, इतनी राजी किस तरह हो रही है तू? हाँ ए, राजी भी क्यों ना हूँ, तन्नै बेरा सै, अपना किला सेक्टर में आ गया। अच्छा माँ, फिर तो खूबे रुपये मिलेंगे। खूबे? 1 करोड़ रुपया मिलेगा बेटी। 1 करोड़? हाँ। ए न्यूए तो ना कह है, किसने कही, तेरे तै बाबू ने कही है? अच्छी बात करे सै, और कौन बतावेगा बेबे दूसरा? अच्छा, ले माँ, बढ़िया है फिर तो। बढ़िया के सै, सोहना सा घर बनावांगे जम्मा। सही है माँ। ए, बढ़िया है। म्हारी तो बातां छोड़, तन्ने के सोच्या सै, तू तेरे लिए बता दे मन्ने। माँ, के सोचूं मैं? मेरे बारे में तो तू ए सोच इब। तेरे बारे में तो सोच राखी सै, बात सुन ले तू मेरी भी। हाँ माँ। तेरे सासू ससुरियां तै और देवर तै न्यारी होवे तो सारा लगाऊंगी, ना म्हारी बाट मत देखिए। माँ, या बात तो तू ठीक ए कह है, मैं किस तरह कह दूँ तने? तू मेरा ही सहारा लगा सकै है, अपनी बेटी का ही बसा सकै है, सबका तने ठेका ले राख्या है। हाँ तो देख ले भी तो। ठीक सै माँ, मैं उन तै करूँगी बात, पर देखिए तू मुकर ना जाइए, कदे पीसे हाथ में आ जा, फिर तू बस अपने बेटे बेटे की हो जा। बेटी, तेरी खातर तो मैं आधी रात ने मेरी जान देण ने तैयार सूं। वो तो मन्नै बेरा है माँ, देखे कोनी तू, के तन्नै बेरा कोनी, क्यूकर खेतां में रुलता हांडे है, नू है, खुद का बिजनेस कर लेंगे किमे बढ़िया सा। ठीक सै बेटी। ठीक सै, मैं बात करूँ उन तै। इब तो वे खेत में जा रहे हैं, रोटी बना दूँ, वहाँ छो मारे थे। ठीक सै, कर लिए। ठीक। विक्की। हाँ बाबू। के कर रहा बेटा? कुछ ना, अच्छा। तेरी माँ किन्ने गई? माँ का मन्ने बेरा कोनी बाबू, मैं तो आया हूँ, बाहर जा रहा था। रसोई में तो नहीं बड़ रही है? ना। आ गई यार, ये आ गई। हाँ। काम करूँ थी। रोटी बना ली के? और बना ली, मैं ही बनाऊँ हूँ। बोड़िया किन्ने गई? बोड़िया का ठिकाणा सै किते? ले हर में अपने बाजार में पावे है या तो, नू कोनी छोरी ने राख ल्यूं, घर का काम कर ल्यूं। बेरा कोनी भाई माँ, हमने एक दिन नू तो बेरा जरूर पाट्या था कि हम छोरी देखने गए हैं, उसके बाद हमने नू कोनी बेरा इस घर में भाई भाभी आ भी गई है। अरे मेरा भी दिमाग खराब हो गया, ठीक, रोज रोज का कलेश सै इनका भी। आज कुलदीप जाओ था, बोले उसने ले खेत में चाल, नू कह मैं करूंगी खेतां का काम, मेरे तो कोनी बने। फिर कौन पड़ोसी आओगे करना? देख ले तो, आगली नू कह है, मन्ने तो बाजार में जाना है, मेकअप का सामान लेके आऊंगी मैं। नू कह है आगली, मन्ने तो गरीबी कदे देखी कोनी थी। ओहो। हाँ, उरा आके देखनी पड़गी, नू कह सारे झूठ बोलो थे तम। तो भाई ने कही कोनी? आगला के बोले? वो तो बेचारा कह के रह लिया, उसकी मानना थोड़ी है। उनके फूस भी कोनी था छात पे, नू कह गरीबी कोनी देखी। बात तो आवेंगी, ढंग का घर मिल गया, ठीक, न्यारा होण की आगली कहन लाग रही है पहले ही। किसी ने कही है ना माँ, भला जिन्ने कदे चीनी नहीं खाई हो ना बाबू, उन्ने रसगुल्ले मिल जा, तो नुए करया करे वा। न्यारा होण की कह है? और? न्यारा किस तै होगी? म्हारे तै न्यारा होगी, काम तो बने कोनी इसते। इब तो बात आवेंगी, न्यारा तो होएगी। इसके घर के नोट जो मिल गए, जो जमीन थी ना इनकी पहलड़ी, करोड़ां में कीमत होगी उसकी। उसकी माँ तो बात कर रही थी, उसने बताई, ठीक। तो जमीन बिक गई तो क्या हो गया बाबू? जमीन तो सबकी बिका है, फिर इसका मतलब यो थोड़ी है खसम ने छोड़ के चल जाएगी। भाई, बात तो तेरी ठीक सै, लेकिन पीसा बड़े बड़े की आंख बंद कर दे, तन्ने बेरा है ना भाई। उल्टी बात करनी आ बाबू, तमने तो बड़े बड़े की आंख बंद कर दे है। अलग हो जाऊंगी, अलग हो जाएगी, फिर भाई अपने तो अलग हो जाएगा, चल जाएगी छोड़ के, उसने इतना शौक सै तो। नू की ढाल बोल रहा है कभी की। अरे छोरा के कहेगा? छोरा तो बोलण जोगा सै कोनी। अर वो क्यों होगा म्हारे तै न्यारा? यही तो दिक्कत सै माँ, छोरा बोलण जोगा कोनी। नहीं दो देवा इसको उठते बैठते अपने आप सही हो जाएगी यार। ये तो इसने नू समझ में आनी चाहिए, छोरी हो रही है, ठीक, किस तरह रखेगी और कौन ले जाएगा इसने दूसरा घर फिर? अब किसी बात करण लाग रहे हो, हमारी समझ में नहीं आती कोई बात है। हम क्यों करा हाँ, आगली बात करवा रही है ये। किमे ना हो, ठीक ठाक हो जाएगा सारा, कलेश ना करो। आण दे कुलदीप ने, बात करांगे उससे। कलेश तो याए राखे है 24 घंटे, किमे काम भी ना करे। अरे ठीक सै, रिश्तेदार कोई मजबूत हो जाए, थोड़ी बहुत मदद तो ली जा। मन्ने नू सोची थी ब्याह के बाद मन्ने सुख हो जाएगा, लेकिन मन्ने तो घणा ही दुख हो गया, सुख कोनी। बाबू तो मदद लेने के चक्कर में है, अगली नू कहा अलग होकर जाऊंगी, बाबू नू कहा मदद ले लूं मैं रिश्तेदारां पे। इसा की तो मदद लेनी भी नहीं चाहिए। फिर वे नू का दुखी कर दें। हाँ। हमने उन दे दिए। अरे के हो गया, म्हारे पै तो वो ले ले भाई, अर उन पै तो हम नहीं ले ल्यां। घणी हवा लागी इस बहू के, नोट दिखे इसने बस। जा माँ, रोटी राटी घाल ले किमे। घाल लूं सूं। के करां विक्की भाई, बात समझ में ना आई। समझ में या है बाबू, भाई आ गया है, भाई ने बिठा के ढंग तै बात कर लो। अर मैं तो न्यू कहूँ, ये भांडे एक दिन होणे हैं, इब नहीं होंगे तो अलग मेरे ब्याह बाद होंगे। कर कर के करो नक्की, क्यों कम तै कम उसका भी घर उजाड़ो तम। अरे बेटा, मैं न्यू सोचूं था, तम दोनों बराबर हो जांदे ने, फिर अलग रही जियो, चाहे सीर रही जियो। ठीक सै बाबू, आ जाण दे भाई ने, भाई ते बात करांगे शाम ने। क्यों टेंशन ले तू बेफालतू की? बेफालतू की है भाई, वा न्यू सोची जा है, यो एकला लाग्या रहे, विक्की किमे करवावै कोनी। हाँ, बस इन पाइपां ने ठाया घूमे जाइए, इसा में जिंदगी लिकड़ जाएगी। अरे तो खेत का काम सै तो ठाणे पड़ेंगे, और क्या करांगे? मेरी बात सुन। हाँ। मन्ने एक जरूरी बात करनी थी आपती। बोलो। मेरी माँ का फोन आया था और म्हारी जो जमीन है ना, हाँ। वा सेक्टर में आ गई। 1 करोड़ रुपये मिल रहे हैं घरक्यां ने। अच्छा। हाँ, तो माँ न्यू कह थी कि मैं थारी मदद कर दूंगी, हाँ। खुद का बिजनेस कर लियो, वो भी बटेऊ ने ज्ञान हर चीज का। तो कितने रुपया की कहूँ माँ ती? मैं थोड़ी बहुत देख ले किमे। हाँ, पर एक बात तो सुनो, वा जो मैंने सवेरे कही थी, उस बात पर गौर करया किमे? के? न्यारा होण की बात है, और मेरी माँ भी जद ए रुपया की मदद करेगी, जद न्यारे होगे। हाँ, तो कोन्या चाहिए मदद, हमने खेती में कहाँ कमाई? हमने तो कोन्या चाहिए, पर मन्ने तो चाहिए ना। तू ले ले फिर, तन्ने चाहिए तो, मेरे तै ना बूझे, ठीक है? न्यू किस तरह ले लूं, मेरी माँ ना दे न्यू। और ठीक के कहे कि थारे सारे कुणबे का ठेका ले राख्या है, वा तो बस अपनी बेटी बेटी की मदद कर सके है। वाह भाई वाह, फिर 10-20 लाख रुपया तन्ने ता दूं, जंगल में छोड़ आऊं इन्हें सारा ने? कोई कोन्या कहता जंगल में छोड़न की, तो? समझ गए? न्यारे हो जाओ, घर में भी हिस्से हो सके हैं। अरे हो रे हिस्से, और कितने करेगी? चार जने हैं, इनमें भी हिस्से कर दे। तू अर मेरे को छोरी के बच गया? थमने ज्ञान क्यों कोनी? क्यां तै सबका पत्ता साफ करण ने हो रहे हो थम? आगे खातर किमे कोन्या चाहिए के? आगे खातर भगवान देगा, ठीक सै? हाँ, भगवान ऊपर तै गेर देगा। अरे कमाण लग रहे, ऊपर तै के गेर देगा यार? मन्ने कोन्या बेरा, न्यारे हो जाओ और मैं अपनी माँ ती कह दूंगी, मेरी माँ पैसे दे देगी, फिर छोड़ो यो जमींदारा। किमे जरूरत कोनी कहने की, ठीक सै? मैं जमींदारा ही करूंगा। थम ही है ना, आराम तै बैठ के एक बार सोचो, के कहण लाग रही हूँ मैं, अपने फायदे की बात करूँ हूँ। तो मन्ने ना चाहिए सा फायदा, ठीक सै? नुकसान में रह लूंगा मैं तो। तो तू ही रहे जा इस नुकसान में, मैं कोनी रहूं। जब तेरे पे बात ना हो ना, तो मैं कर लूंगी घरक्यां ती बात, कह दूंगी। रहने दे, काम कर ले तू। अरे दोबारा जिक्र ना करी मेरा इन बातां का, ठीक? कित गए थे भाई, बाजार गए थे? खेत में था बाबू, बाजार किसका? बाबू। बोड़िया भी गई थी के? बोड़िया तड़के घर ने थी। के बात, तम बंगलोर रहोगे? मेरा कौन रहंदा घर ने बोड़िया? बाबू, वो इनने कोई जरूरी बात करनी है आपसे। मन्ने किमे ना करनी जरूरी, ठीक है? क्यों? इब्बे तो कह रहे थे बाहर मेरे ती, कह दो फिर, के हो गया? और मैं बता दूं भाभी, सारा बेरा मन्ने, डट जा। वाए बात करनी सै अलग होण आली ने, और क्या करनी होगी? हाँ बेटा, किस तै अलग होवे तू? चार तो आदमी सैं गिनती के। बाबू, इन चारों का काम है ना, माँ पे एकली पे करवा के देखो कदे, जद बेरा पटेगा। अच्छा, तेरा आण तै पहले मैं ए करया करती। एक बार माँ, एक मिनट। भाई, कद सी करे मेरा कोई काम, पूछिए एक बार। तो और तू के सोचा है? इब तेरे लत्ते भी मैं ही धोऊं के? तो और पड़ोसियां में टिकड़े मिल जाए है ना? मिल जाए है ना? भाई, तेरा सो रहे घर में। ए बाबू, तू देख, मैं तो क्या बताऊं, तू बड्डा स्याणा है। बाबू, तू नू ना चाहता के कम तै कम एक बेटा तो राजी रहे, सुख में रहे? देख, या बता दे। तू तू करके बात करण लाग रही है बाबू ते। हाय बहू, बोलन। हाँ, और थम उरे लाट साहब हो, जो थारे ती आप आप करके बात करूंगी। ठीक है बेटा, तेरी गलती कोनी। दो न्याय पाछे सब में कड़ा जाया तो करे। बाबू, तू नू कोन्या चाहता के कम तै कम एक बेटा तो सुख में रहे, उसका तो सहारा लगा देगी मेरी माँ। सबने नू ए देखना चाहवे है। इतनी क्यां तै बोल रहा तू? नू देख ले किस तै बात करे। तन्ने तो कुणबे की मेर होगी, मैं तो कदे प्यारी लागी ए कोनी। दिक्कत सै तेरै? दिक्कत तो सही। मेरी बात सुन, जब ना न्यारा होना ना, इन्ने के साथ रहना है, तो मेरे ती तलाक दे दे। हाँ, तो तलाक ए ले ले फिर तू, ना रहना तन्ने साथ में। ठीक सै तो, कह दूंगी अपनी माँ ती फोन पे। कह दे के, बुला चाहिए इबे, बुला, बुला ले इबे। बेटा, किसी बात करे सै तू, बसा बसाया घर ने उजाड़न लाग रहे हो तुम। उजड़ेगा के रह गए बाबू? न्यारा हो जा इसतै अच्छा। न्यारा हो जा, फिर हो जाएगी तसल्ली, फिर के गारंटी बस जाएगा? बसाण जोगी सै कोनी है। कोनी, बस तलाक चाहिए मन्ने, उन्हें ना। ठीक है, और कर दे फोन, किस धोरै करेगी? बाबू, पहले तो भाभी ती दाब्या कोनी भाई ने, ठीक है? अरे वाली दाब्या ने, उसके ऊपर बोरी धर दूं। धर देते दो चार पहले। कोनी, फिर धरया तो हो जाएगा। हो जा, क्यों कोनी होगा रे? अच्छा। शर्म हो लुगाई के आखां की। भाई, वा छुट्या पाछे किसे धर दे, किमे ना होंदा। कदे जब पिट्या था, कदे किमे पिट्या था, किमे ना बहम होयो। जब ल्याए जब तो इसी ल्याए जब तो सावित्री जणा इसते बढ़िया कोई सै कोनी, आगे तै आगे सब किमे करेगी। अरे इब इसके बोलण के भी हो रहे हैं। भाई, माँ बाप की सह हो या बालक की। इसे लक्षण दिए होंगे बाबू, सह हो रही है। अरे दो अन्य पाछे भाई, और जोर आ गया। वो कही है ना किसे बड़ा बुड्ढा नै थारे बरगा ने, बोला छोरी का जब घर उजड़ा है ना तो उसकी माँ का हाथ होया करे, और इसकी माँ ने करया होगा सब किमे, और या के करे थी? माँ ए करे है ये नाश, और कौन करे है? फिर खुद भी देखना चाहिए अपना घर बसाना तो। आज खाती होगी, इतनी अकल कोनी है ना इसमें। ठीक सै। हाँ सर। भाई के ठीक सै, इनमें ठीक कोनी। ये छोरा भी न्यू देख रहा है, ले बालक हो रहा है, क्यों खामखा घर उजाड़ा है? छोरा ही छोरा देखेगा, तम तो उल्टी बात करो, उसका कोई फर्ज कोनी बनता के? उसका तो बणे है, तो मैं के करूं फिर, अगली समझे तो कोनी किमे। भाई, अगला ने कह दियो कि तू न्यारा हो जा, तन्ने पीसे दे देंगे हम। ठीक सै, आ जाने दे उसके माँ बाप को, छोड़, बात खत्म कर रहे। उनका बाबू या माँ आ जाए, कोई था होगा, उन तै बैठ के ढंग से बात कर लेंगे। या तो अपनी ले जाओ, नहीं म्हारा बसण दो, क्यों उजड़वाओ, बात खत्म कर। म्हारा तो उजड़ेगा भाई। खरबूजा चाहे चक्कू पे पड़ो, चाहे चक्कू खरबूजे पे पड़ो, कटणा खरबूजे ने है। ठीक सै बाबू, कटेगा तो कटेगा, ठीक है। राम राम चौधरी साहब। राम राम जी, राम राम। छानी के लाग रहे हो के? हाँ जी। के बात, किरा लाणा है एकदम? बात के, छोरी ने फोन करया था। फोन करया प्रिया ने? हाँ। के बात कर लिया? ये के सूधे बण रहे सै, इस तरह बोलो सै, जणे इसने क्यां का बेरा ए कोनी। के बात चौधरण, सर पे क्यों चढ़ण लाग रही सै? आराम तै बात कर ले। के बात है? सिर ले रहा सै चौधरा, और किस तरह बात करण लाग रहा सै? तो बूझ भी नहीं सकते के थारे तै? अच्छा, तेरा ही तो मैं हाथ सै, और तेरा ही चढ़ायोड़ा सै उतरा बींद। हाँ बेटी, देखिए, सुखा राखी सै छोरी जमा। शर्म आ सै तने किमे? छोटा, इसा के कर दिया चौधरी साहब छोरी ने? कति खाण ना आ रही तू। इसी तो कोई बात ना हुई जी, जो आप कट्ठे होके आ गए। अच्छा, या भी बतानी पड़ेगी। छोरी के दिन रात हाड तोड़े सै, तन्ने कोनी बेरा। उसी छान में सोया करे थे। या के, तेरे बेटा ने ही तो कही थी जोश में, अक जा बुला ले तेरे घरक्यां ने, के करेंगे? अरे और बात है, बोला दे देंगे तलाक। एक बार कोनी, हजार बार ले लूंगी तलाक। मौसी डट तो जा, बैठ के बात कर लिए आराम तै। उरे बैठण ना रे, अर ना मैं आण का थारा शौक है। सुन की? चौधरा ने कई देर होगी सुनते हुए। ना के कर देगी? के कर देगी? पहले इसकी गलती तो सुन लो, के करने लग रही है। के गलती ने थारे तोप काढ दी सै ना? अरे कित हमने इसके मारे हैं, कित निशान दिखे है के? रहण दे, मने बेरा सै जितनी सहजी सी, इसी भोली बन के ना दिखावे। इतना बढ़िया रिश्ता मिल गया, हैं? जब तो और बड़ी जीभ काढ रखी थी बाहर। रहण दे ना माँ। घणा बढ़िया मिल गया रिश्ता थारा, घणा बढ़िया मिल गया। क्यों? के कमी सै? एक एक चीज ने तरसे जाऊं मैं इस घर में, और के कमी होती? के कोनी मिलता तन्ने? पेट भराई के टूक भी कोनी, के खुआओगी और? हाँ, रोटियां के टोटे, मेकअप का सामान तो इसका इतना है। घणी ना बोलो समझणे, छोरी का नींबू निचोड़ रखा तुमने। चौधरी, पहले बात पूछा करे बालकां तै, के बात सै? थम मुंह ठा के आगे और सिर पे चढ़ गए म्हारे नुए। बात पूछी तद आए सां, बिना बात कोनी आए। म्हारे तै पूछी किमे, छोरे तै पूछी किमे? अरे डट जा ना माँ, हमने के कर दिया, न्यू तो बता, हमने कर के दिया? के बात है? छोरे छोरे जाम के राजी हो रही सै, छोरी हो जाए तो तन्ने बेरा पाट जाए रे। छोरी चीज के हो सै और दर्द के हो सै छोरी का। थारा ही सै छोरी, और किसी का भी सै गाम में? मेरा ही सै छोरी ही हाल तो, औरां का मन्ने ठेका ना ठा रख्या। अरे मौसी, एक बार फोन करके म्हारे तै बूझ तो लेती, के बात सै, के नहीं सै। मौसा जी, तम तो समझदार हो, ये तो पागल हो लुगाई आधी। ना समझदार है, वा ए बूझण आए सां हम। तो के बात सै के? सुन तो ले, और या न्यारी होण के क्या पता, किसने न्यारा करवा दिया न्यारा ही। कर दिया, कर दिया। बाबू, के गलत कहूँ, न्यू बता दे। इस कुणबे में रह के 1 रुपया भी ना जोड़ पाती मैं। वो तो भाई न्यारे भी होया करे। अपने आगे की सोचूं कि ना सोचूं? टाइम आओगा ना, टाइम आओगा, सारे काम होंगे। रिश्तेदार इतनी तावळ ना बट्टा करे। तो कद आओगा वो टाइम? आ रहा सै। इसे मारे आए हो, गलत करण खातर है। हाँ, इसे मारी आई सूं। चौधरी, क्यों पड़ोसियां ने तमाशे दिखाओ, बैठ की बात कर लो आराम से। पड़ोसियां ने तो चौधरी दिखण लाग रहे सै, और जिसे थारे बरगे हो जैसे ने, तो वो तो घणे और ले ससुआ। सही कहे मौसी, इब तो बोलेगी, या जाती ना किसे बेवड़ा के, जब बेरा पाटता इसने, इसके सवेरे उठते भी देता दो चार सपोड़े, और रात ने सोती हाण भी देता इसके दो चार सपोड़े। के बात है, इतनी जड़ी ना पीसे, जिसका ब्याह यारी हो तो बोलता है कोनी, और लाग रहा जाड़ को पर जाड़ कड़ कड़ करना। मौसी, या ए तो दिक्कत सै, यो किमे बोलता कोनी, जे किमे बोलता तो इतना बात हो जाती के। बोलता कोनी, लेकिन जेली पौधे के सारा गया, मार दूं ना, हो जा फिर किमे। बोलता कोनी, तमाशा बना रखा है। बैठ के सुलझा, सुलझा ना, ले जाओ अपनी ने। ये करना के चौधरी साहब, वो बता दो अपने। ये के बताओगे बाबू, थम बताओ थमने के करना है? ए, रुक जाते भी, इनकी सलाह ले लूं, के करना चाहूं इसलिए। या दे दी सलाह, कहण लाग रहा, ले जाओ थारी ने। चौधरी साहब, किसी बात करो हो, बसे बसाए घर ने क्यों उजाड़न लाग रहे हो? वा थम सोचो। न्यारी तो थमने करनी कोनी, और नू मने या छोड़नी कोनी। हाँ, तो ले जाओ ना, दिखा। ले जाओ छोरे ने। एक मिनट, चुप है। एक मिनट मौसी, रुक जा एक बार, न्यारी कर ले, ले जा, जा, इन्ने भी ले जा, इसने भी ले जा, कर दे न्यारा, हम कोनी नाटते, करवा ले। बोल बेटी। हो जांगी माँ मैं तो न्यारी, मैं कद नाटूं? कोना होंदा मैं न्यारा, ठीक है? ले, के बात है? रहना पूरा परिवार का है, ठीक है? के बात के, मैं तो कहूँ, बूझ ले। तो ठीक सै फिर, इसने न्यारा होणा कोनी और हम इसने छोड़ते कोनी। चल अपने, ले जाओ, देखो, जाओ, ठीक सै, के देखो, ले जाओ। चल, चल। जाओ, जाओ। कुलदीप। बस लिए। के बात करण लाग रहा है? आगली ने परिवार कोनी चाहिए, म्हारा छोरा ने तो चाहिए परिवार। ये तो इसी बात कर रहे हैं जणू म्हारी छोरी सै, जो ब्याही कोनी जागी। ले जाण दो। ठीक सै बेटा, जो होगी देखी जाएगी। आपे बेरा पाट जाएगा, 2 दिन में उल्टी आ जाएगी।